आज के बाद थारे इस घर में तो कदे भी पां ना टेकूं। मन्ने जरूरत भी कोनी, ठीक है? हाँ, तो जरूरत मन्ने भी कोनी। आगी समझ में? फालतू ना बोले। फालतू मैं ना बोल रही, फालतू थम बोल रहे हो। हाथ ना नीचे कर ले। क्यों? किमे ना लागते मेरे? मन्ने भी जरूरत कोनी इसी लुगाई की जो मेरे माँ बाप की कोनी, समझ गई? हाँ, तो मन्ने भी इसे आदमी की जरूरत कोनी। बोलना ना मेरे ते फालतू, हजार बार कह ली तेरे ते। मेरे पे हाथ ठाण की जरूरत ना है। अब बहुत कान ने ले, लिकड़ जा रे, चल। कोई जरूरत कोनी उरे आण की। बहुत ज्यादा हो गई है। मैं न्यू कहूँ, रहण दे एक बार के, जब लिकड़ जा रे। हाँ, तो जा रही हूँ ना। अच्छा। चल। खून पी राख्या है, करवाया प्रथा। खून भी मन्ने पी राख्या है। चली जा, दिखिए ना मन्ने। के तले का थोड़ा ऊंचा कर दे, पाणी ठहरेगा फिर। लाग तो रहा हूँ। लाग तो रहा से, न्यू तो बेरा मन्ने जिसी रांड कटेगा। पसीने पसीने हो रहा, और के करूँगा। तावला तावला हाथ मार ले, जो छोरा आ गया ना, फिर वो न्यू करण भी नी देगा काम हमने। कोई बात नहीं, कर देंगे देख। फिर सारा बहू ने करना पड़ेगा। तावला तावला करवा ले। दुखी होगी बेचारी, फिर खामखा में एकली लागी। जब तक कहूँ सूं। बड़ा हपा मार दिया अड़े के। बाबू, के करण लाग रहे हो तुम यो? के करां बेटा, या माटी गिरवाई थी, आगे चमासा आवे से, पाणी भर जाए हाड़े। माँ, जब मन्ने नू कह राखी कि तम आराम तै घर ने रहा करो, सारी उम्र तो होगी काम करते, जरूरी है उरे आणा? अरे, घरां वा करण दे ना, फेर का तू करण दे ना। हम किमे करें कि ना करें, थोड़े हाड गोडे चलते रहेंगे हमारे। माँ, एक बार देखिए किस तरह पसीना पसीना हो रहा है, थोड़ी देर में फिर बैठ कर नू तबीयत खराब होगी। जब मन्ने कह राखी बाबू आराम करया कर सिर्फ ही। बेटा, पसीना शरीर में तै लिकड़ेगा ना, उतने ठीक रहवांगे। बाबू, किसी बात करे है माँ इस? अरे सही से, हाथ पां चालते रहेंगे, पसीना नहीं, बीमारी लिकड़े सही आता है। समझा विक्की ने, देख। समझ गया मैं, चलो तुम घर में जाओ, मैं अपना आप कर जाऊंगा, जाओ। वो नहीं करण कोन दे काम यो, यो तो नू चाहवे है माँ बाबू 24 घंटे बैठे रह, आराम करी जा बस। हाँ तो बाबू ठीक कहूँ, जब तमने बेरा मैं कोनी करण दूँ काम तो क्यों करा करो, आराम तै बैठा करो। हाँ, सारा दिन तो नौकरी करे, तड़के सांझ ये घर के काम हो जाए से। तो फिर क्या हो गया माँ, मेरे किमे फर्क थोड़ी पड़े है, थारी तो उम्र हो रही है, मेरी उम्र थोड़ी हो रही है। तन्ने तो हम कति बूढ़े बना दे, आज यो ना करण दे काम। वो नहीं करण दे, नू सोचूं था ये माटी जो है ना, सार सार ला दी, बाप लाग्या रहेगा। दोनों एक से हो रहे सेंगे ते। ओहो हो। ये सतबीर और भी रोज लड़ाई बजाए रहे से। के करां, पड़ोसी का भी इसा ही काम। ये काम ने राजी राजी भी तो कर सके से। एक बुढ़िया ने के पानी का गिलास ले आओ। प्रिया, ए बेटी, पानी ले आइए। देखिए, हम तो माड़ा सा काम करते थक गए, और ये छोरा सारा दिन तो ड्यूटी पीटे, और फिर किते खेत के, किते घेर के। वो तो ठीक है यो, ये बस की बात ना है स्याणी, देख। देख, उन्हें जबरदस्ती कर ले, हाँ। सही कह से। छोरा ले लो ठीक है से। पानी। रेत के हाथ हो रहे से, ले गो हाथ धोया हूँ मैं तो। बाबू, थारा बेटा घेर में से के? हाँ बेटा, उड़े ही लाग रहा काम। हम लाग रहे थे, हमने अपने भेज दिए। बोला, "तम ना करो काम।" मैं कहा, "थोड़ा बहुत काम करने दे भाई।" आगे चमासा आवे से, बालू रेत की ट्रेली गिरवाई थी वो, मैं सार सार ला दिया, डोली में पानी कोनी मरेगा। हाँ बाबू, पूछे थे मेरे तै, अक माँ बाबू कित से, मन्ने बताई थी घेर में जा रहे। ए बेटी, जब न्यू कह दे घेर में बैठे होंगे, के जरूरी था न्यू कहना काम लाग रहे होंगे? माँ, इतने तो वे बावले भी ना है, उनने बेरा है घेर में गए हैं तो काम में लाग रहे होंगे, बैठण ने घर भतेरा। ठीक से बेटी, तू अपना रोटी पानी का कर ले, वो आमता ही होगा, नहा धो के ने फिर जागा ड्यूटी पे। ठीक से माँ। ले, मैं भी किमे जोत बत्ती कर लूँ सूं, कई बार होगी। ठीक से, कर ले, नहा धो ले। एक होके की तो कहिए। अच्छा। सुना है के? माँ बाबू किते बाहर भी कोनी। माँ बाबू तो घेर में जा रहे हैं, के बात है? प्रिया, घेर में क्यांतर भेज दिए? ओहो, न्यू कहो ज्यूकर मन्ने भेजे हैं, अपनी मर्जी ते गए हैं। तो गए हैं तो तन्ने नू बेरा उठे जाएंगे तो वे काम करेंगे, फिर बीमार होंगे दोनों। फिर के हो गया तो? इसा घेर में कौन सा काम है? वे माटी की ट्रॉली गिरवाई थी, उसने सिदाते होंगे। तेरा दिमाग चाल रहा है कि ना? जान दिया करो ना घेर में, मेरे तै बता देती, मैं ही कर देता अपना आप। फिर मन्ने के बेरा था, आपकी मर्जी तै गए थे, मैं क्यों रोकूं थी? ठीक से, इब ना जान दिया कि इब तो मैं जाऊं घेर में एक बार। ठीक से। किसा बेटा से? चाले की बात होगी, कोई सेवा पानी करने की उम्र थोड़ी है। बाबू। हाँ बेटा। के बात, चढ़ गई ना सांस? अरे ना, सांस के चढ़े थे भाई। अरे मेरी बात सुन ले बाबू ढंग तै। हाँ। आज लास्ट बार समझाऊं हूँ। आज के बाद मन्ने काम करता नहीं पाणा चाहिए, ध्यान रखिए या बात। अरे बेटा, थोड़ा बहुत करता रहूंगा ना, तो ठीक रहूंगा। बाबू, एक बात बताओ मन्ने, इब म्हारी उम्र आ रही है काम करण की, तम काम करोगे के? बेटा, जी कर जा। जी कर जा तो बाबू, उरे बैठे सोणा लाग्गै हमने, काल ने किमे ऊंच नीच होगी, मैं कित रहूंगा फिर? अरे, इसी बात ना बेटा। फिर बाबू? क्यों चिंता कर रहा है? चिंता हो जा बाबू, बस मन्ने बता दी, आज के बाद काम करने की कोई जरूरत कोनी। अपना आराम तै खा, पी, मौज कर, आराम कर, रेस्ट कर बस। बालकां गैल खेल, आराम तै, और कुछ नहीं। बेटा, जिस दिन राम के घर तै बुलाओगे ना, उस दिन तो रोकणिया कोई सै कोनी। लेकिन न्यू सै, तेरी बात भी ठीक सै बेटा, ठीक सै, मैं आराम ए करूंगा बेटा। हाँ, बस। ना माँ ने काम करने की जरूरत है, ना तमने। किमे काम हो ना तो वा ल्या राखी काम करण खातर, उस तै कह्या करो। तेरी माँ ने तो तू समझाया कर भाई, मेरे भी आंगली लाई जा है, चल ने घेर में, चल ने खेत में, चल ने घेर में। फिर मैं एकला बता के डाल वो करूंगा बता। बस ठीक सै, या बात है ना, अड़े खत्म हो जानी चाहिए। सिर्फ न्यू नहीं होना चाहिए आज के बाद तम क्या एकला करो। ये होके की कही थी ना, आधा घंटा लिया, होका को भरया था। मैं ल्याऊं होका तो भर के। ठीक सै बेटा। छोरा काम नहीं करण दे कती, टाइम पास हो कोनी। के तो आड़े खटोली में पड़े रहो, के आड़े पड़े रहो। बेरा ना किधर दिया? किधर दिया? किमे ना, कागज ढूंढूं थी कोई। किमे जो काम सै वे तो तेरे पै ढूंढे कोन्या, वे तो करे कोन्या, कागज हम ढूंढे सै, क्या कागज ढूंढे? कौन सा काम रह गया और कौन सा काम थमने करना पड़ गया? मैं ना कर रहा तो क्या हो गया? माँ बाबू ने तो करना पड़ रहा है। ओहो, थम तो न्यू हावी हो रहे हो, ज्यूकर बेरा ना माँ बाबू ने के कर दिया हो, थोड़ा बहुत काम करया होगा। प्रिया, जिस दिन ब्याह था ना, उस दिन बिठा के समझाई थी आराम तै कि मेरे माँ बाप ने कोई काम नहीं लगाओगी। तो मन्ने तो अपने मुंह तै आज तक कोई काम ना कही है, इब अपनी मर्जी तै करे तो मैं क्यूकर रोक दूं? अरे कोनी कही तो नाट तो सके है। ठीक सै, आगे तै ध्यान राख लूंगी। इब इस बात ने लेके सिर पे ना चढ़ो। सिर पे चढ़ने की बात कोनी, स्याणी ध्यान रखे या चीज, ये बार बार मन्ने नहीं कहनी पड़ेगा। हाँ, सारे दिन घर का काम करूंगी और फिर माँ बाबू का पीछे पीछे रहूंगी कि वे कोई काम का हाथ ना लगा दे। आज तो यही ड्यूटी है बस। या ड्यूटी है तो इसने निभा ले ढंग तै। ठीक सै। वो चालू कर दिया। इस तरह देखेंगे, उसका शर्म करना पड़ी। माँ। हाँ बेटे। ये क्यां तै करण लाग रहे हो? मैं प्रेस करूंगी जद आपे ना तय कर लूंगी। आए, मैं खाली बैठी थी, मखा कर द्यूं, भूंडे लगे हैं पड़े न्यू। माँ, थम थारे बेटे ने जाणो हो ना, खामखा मन्ने 50 बात सुणन ने मिलेंगी। आए, इमे बात सुणन की के बात सै? माँ, के थमने उनका बेरा कोनी? उनका तो बस या जच रही है अक माँ बाबू किसे काम का हाथ नहीं लगाना चाहिए, वे तो खाट पे तै उठ के पानी भी नहीं पीना चाहिए। ना बेबे, या तो गलत बात सै उसकी भी। ठीक सै माँ, जिसी भी बात है, ये मन्ने तो उनका कहे अनुसार ही चालना पड़ेगा। आप ना करया करो कोई भी काम। फेर उसने के बेरा पटेगा अक मन्ने काम करया सै अक तन्ने करया है यो। फेर भी माँ, जब गलती तै भी बेरा पट गया ना, तो मेरे जी ने रासे हो जाएंगे। थम रहने दिया करो, इतना काम भी तो करूँ हूँ, उसकी जगह एक दो काम और सही। ए, ठीक सै, किमे बने सै इतना तो कर लेंदे, बाकी सारा तू करने लाग रही है। मानो कोनी माँ, मतलब। बेबे, मैं तो मानी बैठी सूं, ना मानूंगी तो किसने बताऊंगी? ठीक सै माँ, कर लो। ठीक सै। बढ़िया काम पा रह्या सै अपने, ना छोरा किमे करण देता, ना या बहू करण देती। बेरा ना के चाहवे सै। ये छोटे मोटे कामां में बता के जोर पड़े सै करण में मेरे। अच्छा टाइम पास हो जा सै, थोड़ा काम में हाथ बटा जा। इसी आदत है मेरी कोन्या अक लुगाइयां में बैठ के न्यून की न्यून ला आऊं, न्यून की न्यून ला आऊं। या प्रेस क्यां तै ल्या के दी थी, बेरा है? ठीक सै, ये फेर सुनाण ना लाग जियो। तो प्रेस भी कर दिया, एक दो बुशर्टां कहीं धरी राख देखी, उसी पहर के जानी पड़ेगी। मैं तो सारा दिन हार ल्यूं काम करके, ना माँ बाबू पे किमे करवाण देते, सारे घर का काम एकली करूँ हूँ, के के काम ध्यान में राखूं। मैं जाऊँ शोरूम पे, ठीक है, मैं हो रहा हूँ लेट। ठीक सै, तो फिर ध्यान जाओ। राखिए जो काम तेरे तै कही थी उसका। इब कौन सा काम कह दिया? अरे माँ बाबू वाला। ठीक सै, ध्यान में है मन्ने, सारा दिन एक बात की रट ना रख्या करो। रट रखने की बात कोनी, जरूरी है चीज, ठीक सै? हाँ, मन्ने भी बेरा जरूरी है, माँ बाप मेरे भी हैं और भाई भाभी भी हैं। अरे माँ बाप भाई भाभी हैं, लेकिन माँ बाप जो ये हैं, ये रखने बहुत ज्यादा जरूरी, ध्यान तो ध्यान रखिए, काम ना लगा दिए, बस सोच लिए। बेरा ना, समझ में ना आ रही, हो के रहा है इसका। न्यू ना देखता अक या भी तो एकली सारा दिन घर का काम करे है। अर इसे कौन से इतने बुड्ढे हो रहे हैं जो खाट में बिठाए राखूं। देख स्याणी, अपने बहू तो बहुत बढ़िया आ रही सै, इसे बालक सब का हो, भगवान सब ने दे। बढ़िया तो आ रही सै, पर मन्ने तो छोरे में या बात अच्छी कोना लगती। के? कि एक सारा काम बहू करे, थोड़ा बहुत काम भी कर लिया। स्याणी है, ये बात मैं सोच रहा था। इतने तो बूढ़े ना होए सैं, अक कती न्यून तै न्यून डिकड़ा भी ना ठा सकते। यो बहू पे घणा प्रेशर गेरी राखे है। ठीक सै, मान्ना हाँ अक बहू काम करे, पर इतनी दाब भी ना होया करे। विक्की नै इतनी तो समझणी चाहिए। तो म्हारे के टूट लिए सैं कती ए, इब ताईं काम ए ना कराया करदे खेतां में। सही बात है, बहू आगी तो इसका मतलब न्यू थोड़ी ना हम कती ए बूढ़े होगे। पड़ोसी पड़ोसी भी कहण लाग जाए, बोले, "तो खाट पर तै उठे ही कोनी।" बड्डे स्याणे न्यू कह रहे, जब ताईं आदमी खावे है ना, जब ताईं इतना तो कमाणा चाहिए जितनी उसकी खुराक सै। इन्हें कौन समझावे बता? मान लिया हम बड्डे हैं भाई, मान लो बोझ बाझ का काम ना कर सकते, हंगे का काम ना कर सकते, छोटा मोटा काम डगाण में तो किमे दिक्कत भी कोनी सै। घेर में चले जाओ, दोनों बाबू घर में जाओ, घर ने के दाब राख्या इसा बता? दाब तो किमे ना राख्या, पर वो भी न्यू सोचे है, अक कोई के कहवेगा, अब छोरा जवान हो रहा सै, घर नै बहू आ रही काम करण आली, अर फेर भी इसके माँ बाबू काम करें सैं। बस यह सोच के ना न्यू सोचे है, अक ना, मैं तो मेरे माँ बाबू नै किमे काम नहीं करवाऊं। तो न्यू के काम चाल्या करे? ये बहू है बेचारी, कितना काम लागी रहे सारा दिन। सही बात सै, मन्नै तो कई बार समझा लिया, मखा बेटा, या ए तो इसकी खेलण खाण की उम्र सै, या ए तन्नै जिम्मेवारियां में दाब के बैठा दी। और किते न किते घूम के आवां, थोड़ी बहुत ले जा, इसका भी मन राजी हो जा। और बाळकां आळे पाछे तो किते स्कूल की चिंता न्यारी रहेगी, किते उनकी किताबां की न्यारी, पालन पोषण की न्यारी, थोड़ी जिंदगी पड़ी सै जिम्मेवारी ओटण की। अभी नहीं चल्या करते बाजार में, कदे कदे मेरी माँ कह दिया करती, "ले जा भाई बुढ़िया नै।" सही बात सै, ये दिन सबके आवें सैं, पर बेरा ना के समझ हो रही सै छोरे की तै। तो इब म्हारा के बिगड़ रहा है, या विक्की नै सोचणी चाहिए। सही बात कहवे है, या ए तो उम्र सै खेलण खाण की बाळकां की, और इस समय इसके ऊपर इतनी जिम्मेवारी गेर दी। एक आधी बार तू समझाता क्यों ना विक्की नै? मन्नै तो कई बार समझा लिया स्याणी, ना मान्ने, मैं के करूं? मैं तो माँ सूं, के कहती अच्छी लागूंगी, तू फेर भी बातां बातां के मैं तो कह। मैं कहूँ आण दे ले, दोबारा फेर कहूँगा, तेरे आगे कहूँगा। बाबू। हाँ बेटा। अरे हम तो रोटी राटी खा के सुथरी ढाळा बैठे आराम करण लाग रहे थे। काम तो तू किमे करण देता ना, किमे बहू पे का बंटवाण देता ना काम है। किमे कोनी करना, उसनै मैं समझा आया हूँ और मैं जाऊँ शोरूम पे, ठीक है? भाई, 24 घंटे की ढाल बैठे रहो भाई, किमे थोड़ा बहुत हाथ ला ला, तुम्हारा बिगड़े है किमे? तो करना के, बाबू घूम लिया करो, चौक पड़ा इतना बड़ा। हाँ, बस कुएं के मिंडक बना दिए तन्नै ते, अक आड़े ताईं हांड के नै फेर ही खाट पे बैठ जावां। अरे माँ, छात पे जाओ, हांड लो, फिर लो, घूम लो, अपना आराम तै सो लो। ना भाई। पड़ोसी वड़ोसी सारे न्यू कहण लागे, बोला खटोली में पड़े रहो, थारा किमे बिगड़ रहा है। ठीक सै, पड़ोसियां नै छोड़ो, तो मैं जाऊँ, ठीक है, ध्यान रखियो अपना। देख्या, ये कह ली तेरे आगे सारी बात। यो ना चाहो मेरे माँ बाप खाट पर तै उतरे। अच्छा कोना लागता न्यू, कोई दूसरा भी न्यू सोचेगा अक ना सब दिन बहू पे काम करवाए जा सैं। माँ। हाँ बेटा। मेरी आज आसंग सी कोन्या, घर का काम थाम कर लियो ना। ए, कोई बात ना बेबे, काम तो मैं कर ल्यूंगी। फेर न्यू सुण लियो, कदे आके न्यू कह दियो अपणे बेटे नै, अक घर का काम तो सारा मन्नै ही करया है। ए बेटी, ठीक सै, जब तू आराम कर ले, मैं कर ल्यूंगी घर का काम तै। ठीक सै माँ, इब रोज रोज मेरे पे कही ना जागी। थारा बेटा शोरूम पे जाते अपणे काम पे लाग जाया करो। ए ठीक सै बेटी, जा तू कर ले आराम। देखा, मैं कहूँ था ना कि मन के बात होई सै। हाँ, मैं तो आज तै पहले मैं तो बहू नै कदे न्यू ना कही अक तम किमे काम कर ल्यो, बल्कि किमे करया करती ना, वो भी काम हाथ में तै खोस लिया करती। अरे विक्की नै ही कहूँ सूं मैं, इब बहू नै भुंडे लागण लाग गया हम। यो तो होया ए करे, न्यू कहा करे, ठोड़ पड़ा तो पत्थर भी भार्या हो जा सै। अठाली बैठे हम खाण खाण की मशीन हो रहे, इसा तो थोड़ा बहुत तो काम डगा ल्यां। अर किमे दिक्कत ना सै, किमे करवा दूँ मैं काम। ठीक सै, मेरे काम लायक हो, मन्नै बता दिया कर, तेरा तू कर लिया कर। और राजू बाइक ले गया था, बाइक भी कोनी दिखती खड़ी। फिर आके उसको फोन करूँ। ओहो, फोन तो घर नै रह गया यार, ये फेर फोन लेने जाओ। ले, कई दिन मैं काम करया सै। ले, एकली लाग रही है, मैं भी कढवा दूं हाथ में के। क्यों दुखी हो रहा सै? तेरा भी आराम नहीं पचता। मैं जोड़ दे, ऊपर सुखाया हुआ मैं। कोई बात ना, मैं सुखा दूंगी, कर ले आराम तू। अरे बैठा है था मैं खाट पे, बता, न्यूए तो आया हूँ मैं, लेकिन करवा दूं। फेर बैठा नहीं रहा गया, ये लुगाइयां आले काम सैं। माँ, के करण लाग रही हो? अरे कुछ ना, माड़े से रत्ते पानी में के काढूं थी। बाबू, मैं के कह गया थारे तै? के बात होगी जब? अर या बात मैं उन्हें समझा गया था, प्रिया। अरे बहू का संग कोनी बेटा। बेरा है मन्ने, रोज का यो संग होता है मेरे पीछे ते। ना, ना, इसी बात ना सै। क्या हो गया? क्या हो गया? शाबाश, बहुत बढ़िया। ये गुल खिला होगे पीछे ते। के कर दिया मन्ने इसा? ये कपड़े धोण लाग रहे, के कर दिया मन्ने इसा? फिर के मेरे कपड़े धो रहे हैं, खुद के धो रहे हैं। तो तेरे तै के कह गया था मैं? अर मन्ने थोड़ी कही थी काम करण की, माँ नू बोली मैं खुद ही धो लूंगी मेरे कपड़े। मन्ने सारा बेरा तेरा, रहण दे। के बेरा है? अर जब बेरा भी है तो मैंने के गलत कर दिया? इब जबान भी चालण लाग गी। क्यां की सफाई दे है मन्ने, अपनी आंखां देख लिया मन्ने सब किमे। अच्छा, इब बोलूं भी ना, चेपी लगा लूं मुंह के? अरे मैं नहीं बोल ना। इब बोलोगे किमे? इन ते क्यांतर बोले है, हैं? क्यों ना? के समझा गया था मैं? अरे के करण लाग रहा है? के समझाई थी मन्ने? मेरा हाथ मत लगा दियो, बहुत हो गई। हाथ ने धर ले, नहीं तोड़ दूंगा मैं। मानो कोनी बेटा। हमें रहोगे, तोड़ दोगे जब तो। क्यों? ये क्यों समझाओ हो? जो होना था वो हो लिया। 1% भी ना रुकूं मैं इस घर में। कोई जरूरत भी कोनी रुकण की, ठीक सै, चल निकल जा। 1% भी ना रुकूं। अर थारे तै हजार बार कही थी माँ, तमने काम कोनी करना, कोनी करना, फिर भी काम करण लाग गए हो। अर मन्ने बेरा इन जबरदस्ती करवाया होगा काम थारे पे। बेटा, के बात होगी जब इन छोटी छोटी बातां पे घर बिगाड़्या करे के? छोटी बात सै माया? अरे मेरे कपड़े, तेरी माँ के कपड़े धोण थी यार, फिर बता कोई जुल्म हो गया के? क्यांतर प्रथा कराओ थे, तमने ही धोने थे, धो लेते फिर। फिर के बात होगी? सारा दिन ठा लिए तो रहे सै, अर उसने थोड़ी कही थी माँ, काम तेरे तो कोई फर्क कोनी पड़ना, 2 मिनट में के बात होगी, फिर के बात होगी, किम्मे बात कोनी, इसने इस घर तै काढूंगा, एक बार रोक के दिखा दियो कोई। इधर तो उजाड़ेगा। सुनगी, छोटी छोटी बातां लेके पहाड़ बना दिया इनने। बता, ये तो कोई बात भी ना थी। अर इसा बेरा होता, अक उल्टा आ जाएगा, अर तो हम तो बटाड़ा कर दें। हमने तो कदे पांच आंगली लाई नहीं, यो तो बेरा ना के सोच रहा है। बेरा ना, छोरा तो सै दूसरे दिमाग का। चाल, इब खामखा इन्ने धोवांगे तो और बत्ती। आज के बाद थारे इस घर में तो कदे भी पां ना टेकूं। मन्ने जरूरत भी कोनी, ठीक है? हाँ, तो जरूरत मन्ने भी कोनी। आगी समझ में? फालतू ना बोले। फालतू मैं ना बोल रही, फालतू थम बोल रहे। हाथ ना नीचे कर ले। क्यों? किम्मे ना लागते मेरे? मन्ने भी जरूरत कोनी इसी लुगाई की जो मेरे माँ बाप की कोनी, समझ गई? हाँ, तो मन्ने भी इसे आदमी की जरूरत कोनी। बोलना ना मेरे ते फालतू, हजार बार कह ली तेरे ते। मेरे पे हाथ ठाण की जरूरत ना है। अब बहुत हो गई। टांग ने ले, लिकड़ जा रे, चल। कोई जरूरत कोनी उरे आण की। बहुत ज्यादा हो गई है। अरे मैं न्यू कहूँ, रहण दे एक बार के, जब लिकड़ जा रहा है। हाँ, तो जा रही हूँ ना। अच्छा। चल। खून पी राख्या है, करवाया प्रथा। खून भी मन्ने पी राख्या है। चली जा, दिखिए ना मन्ने। बेरा ना दिखण का भी सा टोटा हो रहा सै। माँ बहू थी, सारे काम कर लिया करती, पर सबके मैं बापे करणा पड़ रहा सै। तड़के का काम निमटे सै, इतने सांझ का चालू हो जा सै। देख, उफ। के बड़बड़ा, के करे है? आ गया। हाँ। के करूं सूं? लाग रही सूं इन टांक्यां नै उधेड़ण, कदे लाण। न्यू काम छिड़्या रह सै। के करा था तो, बहू थी जब सारा कर लिया करती। और बेरा ना माटी होगी, एक महीना हो गया। राम जाणे के सोच के जा रही सै इबके नवा बहू। कोई बात नहीं, विक्की ने बुला, एक बार बात करांगे। के बात करां, कह तो कई बै ली सै, सुणता यो छोरा भी कोन्या। न्यू कह सै, हो लेण दो कि मरोड़ ढीली, ये मरोड़ मरोड़ के चक्कर में न्यू थोड़ी ना सै घर बर्बाद करया जाया करे है। ल्याओ छोरा ने बुला, अच्छी अच्छी कहूंगा जब जागा, न्यू कोन जा बहू ने ल्याण ने। विक्की रे, ए विक्की। हाँ माँ। उरे नै, तेरा बाबू बोले सै। बैठ जा भाई। बैठ जा भाई। हाँ बाबू। के बात है भाई, बहू ने कोन ल्याओगे? बाबू, तमने बेरा कोनी उसकी मरोड़ का? अरे मरोड़ मरोड़ में म्हारी मरोड़ लगा देगा तू। इसी मरोड़ है, नाक पे माखी कोनी बैठण देती। हाँ रे, अपणा घर बसाण ताईं तू झुक जा जब, के बड्डा हो सै? मैं कितना झुकूं मैं? चार बार फोन कर लिया बाबू, अगली फोन ठा के नू कोनी कह के आऊंगी, बेरा के कह सीधी, नू यार तेरे माँ बाप गैल रह ले, तू मेरे गैल रह ले। तू एक बात बता, अरे जब तै एक आधा काम करना पड़ा करता, इब वा जाए पाछे सारा ही मन्ने करना पड़न लग रहा रे। माँ, टेंशन ना ले तू, इसका जुगाड़ भी कर रख्या मन्ने, मजाक आऊं हूँ, इसका जुगाड़ भी पक्का कर दूंगा आज। थारा दोनों ही मरोड़ में इस घर का नाश हो जाएगा। कुछ कोनी हो बाबू, टेंशन ना ले, मैं भी समझदार हूँ। या ना दिखती तने, मरोड़ा तै किसके लिकड़े हैं? माँ, मन्ने हलकाड़ रखा है, फोन नहीं इससे मारी आण लग रहा, मैं जाऊँ हूँ और 1 घंटा में आया मैं, सारा बराबर हिसाब कर दूंगा, के देखी तै। के करके आओ यो? कोई बात ना, ठीक सै। के बेरा कहे का आसरा हो जा, बहू ने लेण जाता हो। ना, नाड़ी बालक लगता है। ना, ना, अच्छा सोचा करें। और न्यू अगर अच्छा सोचेंगे तो अच्छा ही होगा। बेरा ना भगवान करेगा, के करेगा। सो मैं सही, कम तै कम अपना घर बसा लेगा तो इसतै फालतू हमने और के चाहिए सै? बाबू, बाबू। हाँ भाई, ये कौन है? प्रिया कित सै? प्रिया पारिया कोनी आवे बाबू, इब आज तो या बहू है थारी। अरे बहू, या बहू कित तै आगी? ब्याह कर ल्या के और? विक्की, अरे के सै यो? के सै माँ, बहू सै या इब। कौन है या? बहू सै मेरी। या बहू? हाँ। अरे बहू तो तेरी प्रिया है। कोई प्रिया परिया बहू कोनी इब इस घर में। उसकी मरोड़ ढीली होगी ना जब बेरा पाटेगा। ना भाई, यो काम तन्ने ठीक कोन्या करया। माँ, मेरी बात सुन, मन्ने जो करया ना ठीक करया है। इतना सोच समझ कै यो मन्ने जो कदम उठाया ना, बहुत बढ़िया उठाया है। थारे ती परेशान होता कोनी देख सकता मैं। बेटा, गलत बात सै न्यू। बाबू, के गलत बात है? वा घर में कोनी आओगी तो फिर ब्याह कोनी होंगे हमारे? अरे, बीर मर्दां का सौ बै रोला हो सै, इसका मतलब यो थोड़ी ना है तू दूसरा ब्याह कर ले। माँ, बीर मर्दां का रोला हो है, बीर मर्द किसे के माँ बाप की खराब माटी कोनी करें। अरे, इसा तै म्हारे गेल के करया था? तू तो उल्टी बात रहे हो बेटा। उल्टे बोलण लाग रहे तम भी। के करया था? उरे गेर गेर के थारे पै कपड़े धुवावे, उठै भीतर बर्तन मंजवावे, तम मेरे तै बताओ कोनी, हैं? करके हम के मर गए थे? ये थे। इब या थारी बहू है, अपनाओगे तो थारी है, नहीं अपनाओगे तो थारी है, या है थारी बहू। ठीक सै भाई, तन्ने अपने मन की जब करी थी, अपने मन की तो इब कर रह्या सै। तो माँ, मैं जो करूँ ना, मैं गलत कोनी करूँ। बता दे, मैंने पहले करया जो काम गलत करया हो तो इब बता दे। अर इब करया ना, यो भी बहुत सोच समझ करया, बहुत बढ़िया करया। अरे, इतनी तो बड़ी बात भी ना थी, जितनी तुमने दोनों ने मिलकर बढ़ा दी वा। ठीक सै। खुशी? ठीक सै फिर। ले जा माँ, इन्हें भीतर ले जा। अच्छा। कौन से काम की है बुढ़िया? काम तो उरे की बहू कहने की। कोई चिंता की बात कोनी, ठीक है? कोई आया गया घर की कोनी, बढ़िया बालक है, बढ़िया घर का बालक है। खानदान बढ़िया है ना? खानदान भी बढ़िया, सबकी बढ़िया है, लेकिन उनका आँख करनी थी, उनका आँख हो जाएगी। उनका यो बहम था कि इसका ब्याह कोनी हो दोबारा। मैंने चार बार फोन करा ना, ऐसे ऐसे भाषण दिए थे उसने, मैं दिमाग खराब हो रहा था मेरा, इस मारे मैंने एक्शन लिया ठा के। देख ले बेटा, तन्ने करया तो ठीक है करया होगा। ठीक सै बाबू, थारी इज्जत। हमने तो दो रोटी टाइम पर चाहिए। तमने दो रोटी टाइम पे मिल जागी ना, उससे में मेरा ब्याह सक्सेसफुल होगा। लेट लो, आराम कर लो। ठीक सै बेटा, मेरा के बनेगा, छोरा नए नए काम कर रहे हैं रोज। खुशी, खाना वाना खाया कुछ? ना, इब तो भूख ना थी। तो फिर रोटी तो खा लेती यार। खा लूंगी मैं, तुम टेंशन ना लो। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ, बोलो। जो बात मैंने इब तक समझाई है ना सारी, इन बात पर ध्यान दे लिए। तुम टेंशन ना लो बिल्कुल भी। मन्ने मेरा बाप और माँ तै प्यारा कुछ नहीं है। वो तो बेरा मन्ने इस बात। हाँ, इनके ऊपर अगर 1% भी दिक्कत आ गई ना, तो न्यू समझ लो तेरे पे दिक्कत आ गई। तुम जिस उम्मीद तै मन्ने लेके आए हो ना, उस उम्मीद पर खरी उतरूंगी, टेंशन ना लो तुम। बिल्कुल सही बात है यार, जो तन्ने कही है, उम्मीद पर खरी उतरेगी। और इसे मारे मैं तन्ने लेके आया हूँ, यह भी ध्यान रखिए। ठीक है, मैं रोटी घाल के ला दूँ, रोटी खा लियो। ना ना, मैं तो खा लूँगा रोटी, मैं जाऊँ, माँ पे घलवा लूँगा। और तैं है ना, माँ ने खुआ के रोटी, और फिर खा लिए तू भी, ठीक है? ठीक है। बेरा ना, जिंदगी में किसे किसे दिन देखने बाकी सै। के न्यू सोची थी कि या बात न्यू बड़ बन जाएगी। राम जाणे के समझ में आई सै छोरे के, पर इस तै कहे का कोई फायदा भी कोन्या। करनी ना अपने मन की ए सै, पर के करां, हमने तो न्यू कहा करें, अक आपा तो बस में कर ले, तो जापा बस में ना होता। माँ, चाय। ले बेबे। आए, तन्ने न्यू कोन्या बेरा था अक इसका ब्याह भी हो रहा सै? माँ, ब्याह हो रहा था, हो ना रहा, ये मेरे गैल हो रहा है। बेटी, तू तो एक बीरबानी सै और तन्ने समझनी चाहिए। माँ, मेरे समझण तै बात थोड़ी चालेगी, समझना तो उनने चाहिए था। अगर वे ही ना समझे तो मेरे तै के कहो थम? या बात भी ठीक कहवै सै बेटी तू, मैं तन्ने क्यों कहूँ सूं, इसमें तेरा के कसूर है? अर माँ, उसने इब इतनी याद ना करो, उसने आणा होता तो वा पहला आ जाती, इब याद करण तै किमे फायदा कोनी। ठीक है सै बेटी, जा कर ले तू तेरा काम। ठीक है, किमे चाहिए तो बता दियो मन्ने। ठीक सै बेटा। या बात तो सही है, कहे है, उन्हें भी तो अपना न्यू सोचना चाहिए था अक मेरा घर सै, सौ बै कहा सुनी हो जा है। न्यू रूस के पीहर बैठे तै के काम चल गया? बैठा सै, के करूँ, तो कोई बात समझ में नहीं आ रही मेरे तो। के समझ में आवै थी? ये तो बात कती ए समझ तै बाहर होगी। तो बहू किसी सै? किसी हो, ये तो वाए बात सै, आगी तो जिसी सै उसी सै। के बेरा पट्टै है, आई नै तो 24 घंटे भी ना होए सैं। एक बात बताऊं तन्नै, एक म्यान में दो तलवार नहीं आया करती। या बात तो सही कहवै है। इब बहू के सारे रास्ते बंद हो गए घर में आण के। कदे न्यू नहीं सोची थी कि सब ये काम हो जाएगा। प्रिया नै भी गलती करी, घणे दिन ला दिए। लुगाई थोड़ी बहुत मरोड़ तो दिखा ए दिया करै। तो उससे ज्यादा मरोड़िया तो यो म्हारला लिकड़ गया। पर न्यू कहा करैं कि एक नरम और एक गरम, न्यू ए घर बस्या करै। अर दोनों एक से हो गए ये तो। अर दोनों की करड़ में वाए बात सै, जो बंधन की गांठ थी, वा टूट ए गई। हमने बेरा ना के के सपने देखे थे, वा पोता पोती हो जाएंगे, खिलावांगे, अच्छा टाइम पास हो जाएगा। इब लोगां नै मुंह दिखाण जोगे भी कोनी। के बतावांगे, एक छोड़ दी, दूसरी नै ले आया। के कहवां, कुछ नहीं कहा कर, बस न्यू कहा कर, बोले टाइम कौन सा अच्छा, जो बीत जा वो ही बढ़िया सै। मन्नै तो रोटी पाणी, होका पाणी किमे अच्छा नहीं लागता। सारी बार चिंता में या लगी रहै, भाई के हो गया, के होगा। या बात तो ठीक सै, मन्नै तो प्रिया की ओर न्यू आवै सै, अक इब उसका के होगा? मुश्किल आंदी दिखे मन्नै तो। बेरा ना, जब उसनै इस बात का बेरा पट्टैगा, हाँ, तो उस पै के बीतेगी? हम तो माँ बाप सां। बीतेगी के? खाड़ा माचैगा, दिखाऊंगा तन्नै, देखिए। के माचैगा, के खाड़ा माचैगा सारा सै। यो तो कह देगा, अक होगी तेरी मरोड़ पूरी। किसे दिन के कोन छोड़े ना। माँ बाप का मरणा और किसे का कुछ नहीं बिगड़ता। औलाद सोचती नहीं, तो इनके दिल पै के बीत रही है। के मैं कहूँ, तो छोरा बोलण नहीं देता ठीक सै, पर न्यू कहा करै ना, जो ऊपर आले नै सोच रखी सै ना, वा होवैगी, म्हारे सोचे तै कुछ ना होणा। ठीक सै स्याणी, ये बताऊं मैं, जो होगा देखी जाएगी। ठीक सै, अपणा राम का नाम ले, our new कहा कर, दो टूक सुख के मिल जाओ, हमनै और कुछ ना चाहिए। हमनै तो उस आगै भी कुछ ना मांग्या था, अर ये आगी, इस आगै भी हम और कुछ ना मांगते। हम तो काम धंधा करण नै भी तैयार सां अपणा। कह दी थी प्रिया ताईं, मैं बेटा हम तो अपणा कर लिया करांगे, लेकिन करण दे जब नै। आज भी इनका अर कल भी इनका। ठीक सै, छोड़ इन बातां नै, घणी चिंता करेगा ना, तेरै और किमे बीमारी हो जाएगी, अड़ै लेणे के देणे पड़ जाएंगे। बहू ताईं चाह की कही थी, कितनी देर हो ली? आंती होगी। इनकी बहू मैं हूँ, अर चाह मैं अपणा आप प्या दूंगी, तन्नै कोई हक ना है, समझी? माँ। प्रिया। माँ, के है यो सब? बेटा, तन्नै आण में बहुत घणी वार कर दी। माँ, थमनै एक बार भी मेरे तै नहीं बताई। अर मेरी गलती के थी, न्यू बताओ। ठीक सै, बाळक बुद्धि थी अर गलती कर बैठी, तो के थम समझाण भी ना आ सके थे? एक बार भी थारा बेटा ना भेज्या थमनै। बेटी, तन्नै इस बात का तो बेरा सै अक विक्की के आगै म्हारी भी ना चालती। उन्नै जो कुछ करणा हो सै, वो अपणी मन मर्जी की करै सै। हमनै तो बहुत कही बेटा, मैं एक बार बोड़िया धोरै चला जा, बोले तो फोन कोन ठावै मेरा। बाबू, या कौन सी मन मर्जी हुई तो, अक उननै इतना बड़ा फैसला ले लिया? क्यों माँ? बस बेटी, उसके बारे में तो मैं कुछ भी ना कह सकती। अर इब तो विक्की इसकी गेल्या ब्याह कर ल्याया। माँ, ना, यो ना हो सकता। अपणे घर में जाओ। मेरा घर यो है, तू अपणे घर में जा। बेटा, गाल में तमाशा ना दिखाओ, एक बार भीतर चाल के बात करांगे बेटा। ना बाबू, बात तो आड़ै ही होवेंगी। जब दूसरा ब्याह करके ल्याया, जद शर्म ना आई, जद ये गाल आले कित गए थे? अर चुपचाप अपणे घर में चली जाओ, बस। हाथ छोड़ दे मेरा। सुनोगे? तू उधर किसने बुलाई है? क्यों? किसने बुलाई का क्या मतलब? मेरा घर है और अपनी मर्जी तै आई हूँ। किसने कही तेरा घर है यो? क्यों? कौन कहेगा? ब्याह के आ रही हूँ इस घर में, आगी समझ में? गए वे दिन, खैर जाए उल्टी, चल निकल। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। इस घर तै या जागी, ना कि मैं। अरे किम्मे कोनी तेरा, अपना रास्ता नाप ले, चल। रूस के जा रही थी अपने घर में, कोई तलाक ना दे के जा रही थी। सर्कस है के यो, रूस के तन्ने मनाए जावांगे उरे। फिर यो सर्कस है, यो करा थमने। इसी के कमी राख दी थी मैंने, और गलती किस पे ना होती? गलती कोनी, गलता करे थी, रोज का काम हो रहा था तेरा। ठीक है फिर, समझा भी सको थे, यो के करा थमने? समझा रखी है, सही है, तू इससे लायक है। माँ, या तो इन्हें बाहर काढ दे, नहीं सपोड़े मार काढूंगा मैं। भाई, मैं तो घर तै कोना काढ सकती इसने। ना काढे तो। मैं उस बहू ने लेण तै तन्ने नहीं रोक सकती, और तो मैं घर तै इसने भी ना काढ सकती। माँ, तन्ने तेरी बहू राखणी है तो राख ले, मेरी बहू या है, या ही रहूगी, मेरा इसका कोई वास्ता नहीं है। वास्ता क्यों नहीं भाई? ब्याह के ले आए थे? ब्याह के तम ले आए थे, तम राखो थारी ने, ठीक है? सही कह रहा है बाबू, सात फेरे लेके आए थे, मेरी मांग में सिंदूर भरया था, इसकी जो भाज के ना आ रही मैं। भाज के कोनी आई या, ब्याह करके ले आ रहा हूँ, ठीक है? हाँ, रहन दो, ये ब्याह ब्याह ना होते। और तू है ना, अपने आप ने घणी बड्डी ना माने, बाहर आली तो बाहर आली रहेंगी, और घर आली मैं ही हूँ। मेरी बात सुन ले कान खोल के, मेरी लुगाई वा ए है जो मेरे माँ बाप की सेवा करे है, और वा या है। हाँ तो मैं करूंगी ना माँ बापू की सेवा। इब तक क्यों कोनी करी? ठीक है, तो मैं कहण लाग रही, मेरे पे गलती होगी। मन्ने कोनी इसी गलती की जरूरत। माँ, राखणी राख ले तेरी बहू बना के, ठीक सै, मेरी या कदे बहू कोनी बन सकती। चल खुशी। प्रिया। माँ। बहुत बड़ी गलती कर दी बेटी तने। मान्या के सौ बै कहा सुनी हो जा सै, पर इतनी जिद थोड़ी लगाया करे। कोई बात ना, यो घर तेरा सै, ये घर में ब्याही आई थी तू। माँ, कोई बड़ी बात कोनी, जै ये मन्ने कोई हक ना देवेंगे ना, तो मैं तो इनने देख देख के जी लूंगी, कोई जरूरी कोन्या, पर मैं इसे घर में रहूंगी। इतनी पहले हम सोच लेती तो यो दिन थोड़ी देखना पड़े हमने। हमने के तू माड़ी लगे थी? चल भीतर, आजा। 4 बज गए, माँ बाबू की चाह का टेम हो गया। न्यू करूँ, पहले चाह बना दूँ। सही कहा है। सारा दिन AC में बैठा रह सै, बाहर रहना रहना बेरा पट्टा गर्मी का है। खुशी ने चाय बोल दी थी, कई देर लगा, के सांग हो रहा है? के बात है? चाय का टाइम हो रहा है, समझ नहीं आ रही। चाय का टाइम हो रहा है, चाय पानी पाओ। सुना है के? सुनती कोनी के? आई। के कहो थे? चाय बना लिया, टाइम हो रहा है, अपना आप भी बना लिया करो। इबे बना के लाऊं। माँ, चा। चा ले ले। आई बड़ी चा देण आली। मेरे कान देख के जाओगे, पी लो इसने। बेटा, अच्छी बात नहीं है। ये उससे पहले बना के लाई थी चा। फिर या पहले लाई थी, फिर यार जब वो धक्के मार दी, जब कौन सोची, कपड़े धुआ जब कौन सोची। के बात होगी, थोड़ा बहुत हम काम करना तो मर रहा हाँ। इस आदमी खत्म हो गया ना, किसा हो रहा है बाबू, को फर्क ही कोनी पड़ता। आई वा न्यू आई, उन्नै भी कह्या, दूसरा ब्याह करने के बहाने मारनी आती के मामा के। सुणो के, जल्दी आओ। सुणो के। क्या हो गया? जल्दी आओ। देखियो, जहर पीवै थी, वो तो मैं टाइम पै आगी, बोतल फेंक दी मन्नै। प्रिया। मेरै हाथ लगाण की जरूरत ना है। के जरूरत है थमनै मेरी? मन्नै मरण दो, ना जीणा मन्नै। खड़ी हो ले, बात सुन लिया कर, खड़ी हो, चल माँ उधर चल। मैंने कह दिया, मेरै हाथ ना लगाओ, बस। अरे खड़ी हो ले, गुस्सा ना दुआवै। बुला के ले गया छोरे नै, बेरा ना के कर घलवावैगी इब या। तो इब किस चीज का रोला मचा रखा है? ये तो या जाणै। अरे। माँ, देख लो, कितना जहर पीवै थी। प्रिया, जहर पीवै थी? माँ, करूँ भी के जी कै, ना रह्या जाता मेरे तै न्यू, ना देख्या जाता यो सब। इस तै बढ़िया तो मरना ही ठीक है। तो बेटी, मरना कौन सा समाधान सै? माँ, कम से कम मेरे मरण तै कोई और तो सुख तै रह लेगा। अरे या मर जाए तो तेरा के जीणा में जीणा था? ये मेरा क्या जीणा में जीणा बाबू? रहण दो, थम चुप रहो, मैं बताऊँ ना सच्चाई के है। खुशी, चुप रहिए, कुछ नहीं बोलना है। ये भाई इसकै अक्कल कोनी लाग्गी ढंग तै। अक्कल, कितनी को अक्कल लगवाओगे इसकै? चुप रह बस। अरे के बात सै, किमे बताओ भी गा? किमे बात कोनी माँ, के बात होती? तो अक्कल किस बात की लाओ है? के बात सै? तू बता दे बेबे। माँ, हमने कोनी कर रखा ब्याह, ये सब। ब्याह ना करया है? के मतलब? के कहण लाग रही है या? सही कहा है या। मतलब, यो सब एक नाटक था? हाँ, यो नाटक था। पर क्यों करा था हमने यो सब? क्यों ना बताई मेरे तै सच्चाई? थमनै बेरा है, आज सुबह तै मैं क्यूकर घुट घुट के जीण लाग रही हूँ। कोई जीणा में जीणा ना था मेरा। प्रिया, तन्नै अगर मैं सच्चाई बता देता, तो मेरे हिसाब तै शायद आज तू इस जगह पे कोनी होती जित्थै खड़ी है। तू अपणे घर नै रहती अर मेरा फोन का वेट करती, फेर फोन पे भाषण दे देती, मैं तेरी माँ के गैल कोनी रहूँ, तेरा बाबू के गैल कोनी रहूँ, मैं अलग रहूंगी। या सिर्फ एक मेरी बहुत अच्छी दोस्त है, और जो 1.5 महीना यो लिकड़ा है ना बीच का, ये 1.5 महीना म्हारा ऐसा कोई रिलेशन कोनी जिसतै तन्नै दिक्कत होवे। या बात तो सही कहवै है बेटी प्रिया, मन्नै भी या चीज महसूस करी है। किस तरह मतलब माँ? माँ? हाँ बेटा, एक दिन थारा दरवाजा खुल्या था, अर जब मन्नै देख्या तो तू न्यारा सोवै था अर या बहू न्यारी सोवै थी। मन्नै माफ कर दो जी, मेरे पै बहुत बड़ी गलती हो रखी है अर मन्नै पछतावा भी है गलती का। बस आगे तै कदे इसी शिकायत का मौका ना आण दियो। प्रिया, मैं ऐसा कुछ कोनी करना चाहूँ था जिसतै तन्नै ठेस पहुंचे। यो सिर्फ मन्नै एक इस मारे करना पड़ा क्योंकि मेरे पै मेरे माँ बाप काम करते कोनी देखे जाया करते यार। अर जब मेरे माँ बाप काम करे थे तो मेरा न्यू जी करया करता मैं मर जाऊं इस जिंदगी में जीण तै। के फायदा होया उस बहू का जो माँ बाप नै बुढ़ापा में दुखी करे जा। हाँ जी, इब तो मैं भी समझ गई आपकी बात। अर कहण तो लाग रही, बस एक मौका दे दो, आगे तै कदे इसी गलती ना हो। मौका तो दे रखा है मन्नै, धन्यवाद तो इसका खुशी का कर, जो ना इस घर की कोई सदस्य होते हुए इसने इतना बड़ा कदम उठा लिया। हाँ बेबे, बहुत किमे सुणा दी तन्नै, अर तन्नै मेरा घर बसाण की सोची, ना कि उजाड़ण की। मन्नै माफ कर दे। माफ तो कर दिया, तो मैं तेरी जगह होती ना, तो मैं भी यही करती। इस बात की रो ना। बस बेटी, अपने बेटे की जिद के आगे कुछ बोलना चाहिए। मैं तो नहीं चाहती हमारे घर की बहू प्रिया ही रहे। मेरी बेटी का नाम खुशी है, खुशी ले आई म्हारे घर में। आगै नै सरक ले तो। अरे, मान गया मेरा बेटा तो।